का मस्त स्वाद हे ये केला मा, बढ़िया बढ़िया लागत हे नींबू के झमेला मा। कइसे रे डौकी, भात साग निकाल ना वो, भूख लागत हे मरत ले खाहूं। का कहे गा? कथे जे मोर डौकी ला सुन के उकन घटेर लगावत हे, भात साग निकाल के दे कहत हों त, भूख लागत हे मरत अकन ले। मैं तोर ददा के नौकर हों, तोर भात साग निकाल के दहूं। डौकी, तोला अतना बिहाव करके लाए हों, अतना खर्चा करके त ते मोर भात साग नइ देबे। जा मर ते बाहिर में खा ते मरत रह, मैं नइ दंव। दे ना रे पगली, भूख लागत हो मरत ले। भात साग बनाए रही हों तेला तोल दहूं। काबर भात साग नइ बनाएच रे? टमाटर के रेट ला देखे हे, अतना बाढ़ गे हे, अब बिना टमाटर के एक ठक नइ मिठावय। खोइला रखे हे हमर दाई ह, तेला नइ डार दे रहिते। खोइला उला मैं नहीं खाता, मेरे घर में एकदम स्पेशल स्पेशल चीज में रखा हुआ टमाटर का हम लोग यूज करते थे। वाह रे तोर अंग्रेजी, हमर गांव में वो टमाटर ह अइसने ना, आउट सीजन होथे त हम महंगा हो जाथे, एकदम कड़िकड़े बाढ़ जाथे, दू ठन त नहीं ले सकच। मैं कुछ नहीं जानती, जब तक तुम टमाटर लाओगे नहीं तब तक मैं खाना पीना बनाऊंगी नहीं। मेरा क्या है, मैं तो अंगूर अंगूर लाई हूँ, मस्त दबाऊंगी। ले, ले ना रे पगली, आज बस सुक्सी में रांध दे, कल ले तोर बर टमाटर ला दहूं। मैं नहीं रांधती तेरे सुक्सी उक्सी में, मैं एकदम ताजा ताजा ही टमाटर में रांधूंगी। अरे कनघटेर बाई के, अपन ह पेट ल घोस घोस ले भर डरे, अउ डौका ल ते रंखन भूखन रखत हे। मरो, मेरे को क्या? साले गांव तो टमाटर के रेट हाय बाय हे, ले शहर डहर जाओ, मस्त सस्ता फुंदा मिलही, तो धर के ले जाहूं। कइसे बाई भिंदो, तैं ह बिलासपुर के गांधी चौक में का करत हस या? अबे टमाटर ले ला रहे हों, गांव में भारी महंगा टमाटर हे, मोर डौकी कहत हे बिन टमाटर के मैं रांधूंगी नहीं। अइसन तो मैं रंखन भूखन अइसने मर जाहूं। ये तो बिलासपुर में टमाटर हे तो तबाही मचाए हे, साले 100 रुपया किलो हे, ओतना किलो तो सेव के नहीं हे। हाँ, अइसने तो मैं रंखन भूखन मर जाहूं बिना टमाटर के, तब का करी यार? देख खोरबाहरा के ना बारी में अक्खन टमाटर लागे हे, चल साले मस्त टोर के लाबो, चोरा लेथन। अउ साले तो दिन भर सोए रहिथे भैरा गाड़ के। पकड़ाबो त पुलिस धर लिही, बिन मारे के मारे मर जाबो। बेटा ओकर टेंशन मत लेना, पुलिस में मोर कका हर हवय, छोड़वा दिही त का टेंशन लेथे। ले बेटा तोर भरोसा म जात हंव, कुछ एती तेती होही नहीं त तोरे घर में बद्दी दहूं मैं। त मोर रहते त एक कनक संसो फिकर झन करे कर। हाँ, इहाँ तो भारी टमाटर लागे हे, एक आध दो ट्रैक्टर ला धर के आ रहिते, नहीं तो पूरा ट्रैक्टर में भर के लेगे रहिते। ओट पैसा कमाते। बस जेन काम बर आहे तेन काम ला कर ना साले, दू कैरेट धरथन अउ निकलथन। यार आए हर ना तो भविष्य घलो जुगाड़ हो जाही साले, पोट पैसा कमाबो नहीं त डौकी ल अपन उंगरी में नचाते। बे त पैसा कमाए के अउ 10 ठे तरीका हे, टमाटर सरहल चोरा के का करबो? बे अभी टमाटर के भाव कतना बाढ़े हे, एला बेचबो नहीं त साले सीधा सीधा करोड़पति बन जाबो। वाह, बात तो ते सही कहत हस यार। काकर ट्रैक्टर ला बलावा मैं ह? त खोरबाहरा ल फोन लगाना हे, साले अपन ट्रैक्टर ला धर के लाही नहीं त मस्त एक ट्रैक्टर लेगबो, पूरा गांव भर बेचबो। चल आगू डहर देखथन, करेट उरेट माढ़े होही त। वाह, मजा आ गे भाई, इहाँ टमाटर के भंडारा लगे हे यार। खा लेन बेटा, भंडारा में फोकट के लगे हे त। वो बात नहीं भाई, वो टमाटर लागे साले, वो डंफर घलो धरे हे, साला डंफर वाले मार देथन, अब मस्त हम डंफर में ले जाके टमाटर ल बेचबो। साले मारे कटे के बात मत कर, साले तुही मार डरहूं मैं। ले ना यार, मैं डौकी के दुख में कतना रोवत हों, तेला मही जानहूं। साले टमाटर ल बेच के मस्त बड़े आदमी बन जाते कि मैं ही सोचत हों। अरे टमाटर के महंगाई अउ लुगाई के बात, दोनों में कभी भरोसा नहीं करना चाहिए, कभी भी बाढ़ जाथे। तोर तो बेटा बल्ले शादी हो गे ना, तोर डौकी साले सुबह शाम तो सोड़थे, तब तो चेत नहीं आवे। अरे मोर डौकी मोर इशारा में नाचथे, वो बिना टमाटर का बिना साग के खा लेथे। आन दे रे बेटा, बिहना कन देखे साले कुटत ल तो सोटत रहिस। वो मोर लइका सोटत रहिस, मोला नहीं सोटत रहिस। ले ना बे, चल टमाटर धर के लेथन भाई। संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगिस होही तो लाइक करो, सब्सक्राइब करो, बेल आइकन ला दबा दो। खूब टमाटर खाओ, भले महंगा होगे त का होगे।